କହିଲେ ମା ତତେ ବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ମୋ ରାମ ନୁହେଁ ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ନାରାୟଣ ଯଦି ବିଶ୍ୱାସ କରିବ କହିକେ ଗ୍ରାମରେ ଠାକୁର ସତର ଭୂତ ଶରୀର ଧରି ଛାଡ଼ି ଗଲେ କହିକେ ପାଦ ତଳେ ଲହମ ହେଇକି ପଡ଼ିଗଲେ ଭଲ କହିକେ ମହାରାଣୀ କି ଜୟ हे प्रभु की कृपा सीते पे तो दर्शन तेरी मां को प्रेम कृपा पाछे और तू हमने काबू करी ना कौन तू प्रभु अपन अपन जहां करी का कौन कर देबी ना कले संसार में तू निंदित है लेबो तू विधवा है लेबो किंतु मां जगतर कल्याण कौन तो प्रभु अपन को रूप दर्शन कला प्रेम अब कोई की कौन निंदित ही जाए विधवा ही जाए हे नारायण अपन जहां कहिए मुता कर देवी बोल भक्त बसकर भगवान की जय मां दिन आशिवा राजा दशरथ मते सिंहासन रे बसेला नहीं चाहुथिबे मु जानि छी मां दीटा बड़ बाकी अछि राजा दशरथ दुईटा बड़ दबा पाई कहि करे देई नाहंती कोई कोई कांदी पकेले राम तू तो जन्म ही नथिलु जानला कि पड़ी ना मामू पर सर्वज्ञ सर्वविदस्य ज्ञान वेद तपः तस्मै ब्रह्मणाम रूपमन्त्रं चलायते मामू सर्वज्ञ सब जाने सर्वविदस्य सबठारे अछि सर्व ज्ञान आधार तपस्या आधार से साक्षात ब्रह्म जी रूप नहीं छे आहा कोई के जाने लगे साक्षात ब्रह्म नहीं ये राम का जन्म है नथला गोतो मां जितने वेले राजा दशरथ मते सिंहासन रे बसेदा पाई जाउथले एक दीटा बड़ाई छे बाकी राजू भरत को दीजिए मोहि बन बसुरा श्री राम जय राम जय राम मेरे गुणनंदन मोहि बन बसुरा श्री राम जय राम जय राम मेरे गुणनंदन সেই সময় বড় মানিল ভরত পাই সিংহাসন মো পাই বনবাস মা ই নারায়ণ হলবি তো পকড় হাত ধরে ভিক্ষা করছে দেব মাত বরদান ইহ होई सकल सुरता श्री राम जय राम जय राम मेरे गुणनंदन जय घनश्याम ये बरम के दे मु जहां पहुंची सैया कर उठी प्रभु नारायण चिंता नहीं विधवा है जाए निंदित नहीं जाए ये ठाकुर मु सैया चाहिए भरत को विनाश करी राम को सिंहासन कर देवी चिंता करते आज कोई के सहित पे हाथ जोड़ी छी हे स्वामी आज स्त्री होई को स्वामी के विनाश करिवा पाई जाउ छी ना कहेंगे ना भगवान कर कथा को मानी ये जगतर कल्याण करिवा पाई मो विधवा ही बोल कैकेयी महारानी की जय राम वनवास में रावण को विनाश जगतर कल्याण हे राजन मते क्षमा कर देबे तो हाथ जोड़ी छी क्षमा कर देबे द्वितीय मां को करके ये राजा एक जीते तपस्वेश विशेषी उदास 14 वर्ष राम
14 वर्ष कई वनवास पड़ेब बोल कई महारानी की राजा चौकी पर एक कई तुम्हें पर राम को इतने भला पाओ राम को निजे पुरो बोली समाधान करो राम कई सिंहासन मारो आज कहीं कहीं परिपरि बहुत कौन कहीं नहीं राजा कोई के किसी को बड़टा दब कि नहीं और जब भी बड़टा न दब तुम सिंहासन को कलम कर गए ना बैठे सबू मांगी लियो राज्य मांगी लियो धन संपत्ति मांगी लियो कोई कई तुम्हें हाथ जोड़ी राजी मु हाथ जोड़ी मो पाखरो राम को अलगा कर जे मीना बरु बारी बिहीना राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय जड़ा बिना माछटा छटपट रही की मरिया मणि बिना सापटा छटपट रही की मरिया एक कई ये दशरथ गोटे माछ हेले राम होची जड़ दशरथ गोटे सर्प हेले राम होची मणि जड़ बिना माछटा मरे केमती मरे छटपट छटपट हे कई भूल तो करछि बरले तुम पाखरे हाथ जोड़छि मागो माथ ओ बसी देउ तो श्री राम जय राम जय जय राम मारे श्री राम जय राम जय जय संगे संगे मुंडा काटे तुम पद तले भेटी दे देबी तो राम को मो पाखर छड़ी लियो ना माछटा जड़ बिना जे पर छटपट रही के मरे राम बिना छटपट है कि मरी जीवी बोल कई महारानी की जय अजरी चाहूंगा मु राजा है तुम स्वामी है कई तुम पाद धरछि कही पद विनय की नाम बैठारी श्री राम जय राम जय जानी दीन पर उड़होसी उठारी श्री राम जय राजा ही तुम स्वामी ही वही पद तुम पाद धरुछि कई
ମୋ ରାମକୁ ବନବାସ କରନା, ମୋ ରାମକୁ ମୋ ଠାରୁ ଛଡ଼େଇ ଦେନା, ଆଉ ଯାହା ମାଗ ମୁଁ ସବୁ ଦେଇଦେବି। କହିବ ତ ମୁଣ୍ଡଟାକୁ କାଟିକି ଦେବି, କିନ୍ତୁ ମୋ ରାମକୁ ଦେଇପାରିବି। ତୁମେ ରାଜା ସତ୍ୟ କରିଥିଲେ ଦବା ପାଇଁ, ମନା କରୁଛ ମୋର କିଛି କହିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖ, ମୁଁ କହିକି ରାମ ନାମରେ ସତ୍ୟ କରି କହୁଛି। କୌତ ପ୍ରାତ ମୁନି ବେଶ ଧରି ଯୌନ ରାମ ବନ ଯାହି। श्री राम जय राम जय रघुनंदन जय राम राम रण रावण अजसर रूप समझिय मन माहि। श्री राम जय रघुनंदन जय କିନ୍ତୁ ରାତ୍ରି ପାହିଲେ ପ୍ରଭାତ ହେଲା କ୍ଷଣେ ଯଦି ରାମ ମୁନି ବେଶ ଧାରଣ କରି ବନକୁ ନ ଯାଏ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି। ସଭିଏ କହିବେ କୈକେୟୀ କାହିଁକି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲା? ନା ରାଜା ଦଶରଥ ବର ଦବା ପାଇଁ କହି ଦେଇପାରିଲେ ନାହିଁ। ଦଶରଥଙ୍କ ବଚନ ଚାଲିଗଲା। ତେଣୁ କୈକେୟୀ ଦେଖିଲେ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶଟା କଳଙ୍କିତ ହେଇଗଲା, ରାଜାଙ୍କ ବଚନ ଚାଲିଗଲା। ମୁଁ ଧର୍ମପତ୍ନୀ ହେଇକି କାହିଁକି ରହିବି? ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେଲେ। ଆଉ ନାରୀ ହତ୍ୟା କଳଙ୍କ ତୁମକୁ ଲାଗିବ, ତୁମକୁ ଲାଗିଲେ ସିଂହାସନ ଲାଗିବ, ସିଂହାସନକୁ ଲାଗିଲେ ସାରା ଅଯୋଧ୍ୟାଟା ନାରୀ ହତ୍ୟା ପାପରେ ଜଡ଼ିତ ହେଇଯିବ। ବର ଦବ ନା ନାରୀ ହତ୍ୟା ପାପ ମୁଣ୍ଡେ। କୈକେୟୀଙ୍କର ଏପରି କଣ୍ଠସ୍ୱର ଶୁଣି ଦଶରଥ ଉତ୍ସାହିତ ପଡ଼ିଗଲେ। ବୋଲ ଦଶରଥ ମହାରାଜ କି ଜୟ। ରାତ୍ରି ପାହିଲା, ସବୁ ପହଞ୍ଚି ଗଲେ ମଙ୍ଗଳ କଳସ ଧରି। ରାମ ସିଂହାସନରେ ବସିବେ, ଆମେ କଳସ ଯାତ୍ରା କରିବା। କିନ୍ତୁ ଦେଖିଲେ ରାଜଦ୍ୱାର ଖୋଲା ହିଁ ନାହିଁ, ରାଜା ଉଠି ନାହାନ୍ତି। ଚିନ୍ତା କଲେ ସଭିଏ, ରାଜା କୋଉଟା କଲେ? ରାମକୁ ରାଜା କରିବ, କର୍ମ କରୁ କରୁ ରାତି ଅଧିକା ହେଇଯାଏ, ଶୋଇଯାଇଥିବେ। ସୁମନ୍ତ୍ରକୁ ପଠାଅ, ଦେଖିବେ। ସୁମନ୍ତ୍ର ଯାଇ ଦେଖିଲେ ରାଜା ନାହାନ୍ତି ପୁରରେ। କୌଶଲ୍ୟାଙ୍କ ପୁରରେ ନାହାନ୍ତି, କୈକେୟୀଙ୍କ ପୁରରେ ଥିବେ କି? ସୁମନ୍ତ୍ର କୈକେୟୀଙ୍କ ପୁରରେ ଦେଖିଲେ ରାଜା ବି ନା ଲୋଭ ଘୁରୁଛି ମନ୍ଥରା। ସୁମନ୍ତ୍ର ପଚାରିଲେ, ମନ୍ଥରା ରାଜା ରାଣୀ ଥିଲେ କୁଆଡେ ଗଲେ? ଦୁଇ ଜଣ କୋପ ଭବନରେ ଅଛନ୍ତି। ସୁମନ୍ତ୍ର ବିଚାର କଲେ, ଏ ସମୟରେ କାହିଁକି ରାଜା କୋପ ଭବନରେ ଅଛନ୍ତି? ସୁମନ୍ତ୍ର ଚାଲିଲେ, ଦେଖିଲେ ରାଜା ଉତ୍ସାହିତ ପଡ଼ିଛନ୍ତି, କୈକେୟୀ ବସିଛନ୍ତି। ପଚାରିଲେ ସୁମନ୍ତ୍ର, ହେ ରାଣୀମା ରାଜାଙ୍କର ଏପରି ଅବସ୍ଥା? କୈକେୟୀ ହସିଦେଲେ, ଏ ସୁମନ୍ତ୍ର କାହାକୁ କହୁଛ ରାଜା? ଇଏ ରାଜା ହେଇଥିଲେ ବର ଦେବା ପାଇଁ କହି ଦେଇନଥାନ୍ତେ? ଇଏ ରାଜା ହେଇଥିଲେ ଅମରକୁ ମାରିବା କଥା କହିଥାନ୍ତେ? ଇଏ ରାଜା ହେଇଥିଲେ ମୁଁ ଗୋଟେ ନାରୀ ମୋ ପାଦ ଧରିଥାନ୍ତେ? ଆଉ ରାଜା ହେଇଥିଲେ ତଳେ ଉଠୁଥାନ୍ତେ? ଯଦି ଏହାର ସମାଧାନ ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ଯାଅ ମୋ ପୁଅକୁ ଡାକି ଦିଅ। ବୋଲ କୈକେୟୀ ମହାରାଣୀ କି ଜୟ। ମୋ ପୁଅକୁ ଡାକ। ସିଧା ସୁମନ୍ତ୍ର ଗଲେ ରାମଜୀଙ୍କ ପୁରକୁ। ବସିଛନ୍ତି, ମୋ ଠାକୁରେ ବସିଛନ୍ତି, ମୋ ମା। ସୁମନ୍ତ୍ର ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ, ପ୍ରଭୁ ଠିଆ ହେଇପାରିଲେ। ଏ କାକା କଣ? ସୁମନ୍ତ୍ର କହିଲେ, ରାମ ତୁମକୁ ତୁମ ମା କୋପ ଭବନରେ ଡାକୁଛନ୍ତି। ବୋଲ ସୁମନ୍ତ୍ର ମହାରାଜ କି ଜୟ। ଯେତେବେଳେ ରାମଜୀ ଶୁଣିଲେ ମା ମତେ କୋପ ଭବନରେ ଡାକୁଛନ୍ତି, ଭଗବାନ କଣ କଲେ? ମନ ମୁସ୍କି କରିସାରିଲେ। କାହିଁକି ନା କୋପ ଭବନରେ ମୋ ମା ଅଛନ୍ତି, ମାନେ ମୁଁ ଯାହା କହିଥିଲି ମୋ ମା ବ୍ୟବସ୍ଥା କରିଛି।
मन मुस्काई भानुकुल भानु राम सहज श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अरे जोर हसिले सुमंत बुझिल केम हसिले मुस्के केही भी जानी पारिबे ना चलो अब प्रभु जाई पहुंची देखिले ले मां बापा पर एक अवस्था है कोई के चाहिए अरे राम तू जहाँ कहते मु सैया कर पुणी पचारछु कहीं कले प्रभु ना सुमंत्र न जानतु ये सब किसी मु कर राम तो बापा का एक अवस्था है पूरी ना मुकल कले ना तो बापा कहते मुझे दुईटी बर देवा पई मागिछि ना मा कोन बोल ना बड़ तो पई सिंहासन प्रभु हसी देले कहले मां सତରେ तुम एते मते भला ना कोन ना मां यदि मु सिंहासने बसी जाते समस्त कोई जाते राजा राम किंतु मालो जदि भरत राजा हुए मु इधर चली जीवी सभी कौन कहबे कही राजा कर बड़ भाई अष्टंती बोल भूल वत्सल भगवान की जय बाबा राजा हले मु मर्यादा बढ़िबा ना राजा कर बड़ भाई हले मर्यादा मालो मु राजा पर चाहना राजा कर बड़ भाई हो पाई ये तो सुंदर कथा द्वितीय वाला ना द्वितीय वाले मागिछि तो 14 वर्ष वनवास प्रभु हसी देले मां किती कृपा मां मु राजा हिते राजा कार्य बुझु बुझु प्रजा मान कथा बुझु बुझु समय चली जाई थांता मां सब मिलिबो जीवन रे साधु संग मिलिबो ना सब बेले सब मिलिबे सब बेले साधु मिलिबे नाही जदि केते बेले साधु मिलुसंती तांको पाखरे टिके बसी जा तांको पवित्र किछि कथा श्रवण करिजा मां केडे कृपा करो मु जंगल को गले साधु संग करिबी वाल्मीकि के सहित मिसिबी अगस्त्य के सहित मिसिबी भरद्वाज के सहित मिसिबी अत्रि के सहित मिसिबी साधु संग करी मु जीवन को सार्थक करिबा और जे जीवन रे साधु संग करी नाही आ जीवन रो लाभ किछि नाही एकादश स्कंद रे भगवान कृष्ण के उदाहरण है साधु संगते इते भाव उद्धवे कहिले गोविंद गोविंद पद बरसी ओ शुकर में साधु संग पाई शुकर में ओ साधु मिलन श्रीमंद कनकरी हे नदी जीवन रे जे हम किसी सुकर्म करथिबा उत्तम कर्म भल कर्म करथिबा हमको साधु संग निश्चय मिलिबही जति जीवन रे साधु संग न करी को कर्म खराब कर्म करथिबा सबु मिलिबो जते साधु संग मिलिबनी बोल भक्त वत्सल भगवान की जय मां तुम मते वनवास उठोल नाउ ना कृपा करी मु राम जाऊ साधु संग करके केतळे जीवी बा सोनो जननी सोई सुत बड़ भागी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जो
जय जय राम जय रघुनंदन जय घनश्याम। সেই পুরো ভাগ্যবান ଯୋଉ ପୁଅ ସଦା ସର୍ବଦା ବାପାଙ୍କର କଥାକୁ ଜୀବନ ଭିତରେ ଗ୍ରହଣ କରେ। ମୋ ବାପାଙ୍କ କଥାକୁ ଗ୍ରହଣ କରିବି। ମୋ ବାପା କହିଛନ୍ତି ମାନେ ବନବାସ ଯିବି, ମୁଁ ବନବାସ ଚାଲିଯିବି। ବୋଲ ଭକ୍ତବତ୍ସଳ ଭଗବାନ କି ଜୟ। ଯିବୁ ଯେ ମା କୌଶଲ୍ୟାଙ୍କ ପାଖରୁ ଟିକେ ବିଦାୟ ନେଲା। ମା ତୁମେ ତ ମୋ ମା। ମୋ ମା କୌଶଲ୍ୟା ତ ମତେ ସାଧୁସଙ୍ଗ କରିବା ପାଇଁ ପଠଉନି, ତୁମେ ପଠଉଛ। ତେଣୁ ତୁମକୁ ମୋ ମାର ସମ୍ମାନ। ତଥାପି ସେ ତୋର ଗର୍ଭଧାରିଣୀରେ ରାମ ଯା କହି ଆସିବ ଯା ନା ମାରି ତ ଶୁଭ ଚାଲିଲେ। ମା କୌଶଲ୍ୟା ଅର୍ଘ ଥାଳି ଧରି ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ମୋ ରାମ ସିଂହାସନରେ ବସିବ। ଆଗେ ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବି, ଆଗେ ମୁଁ ଆରତି କରିବି। ଆଉ ପ୍ରଭୁ ଯାଉଛନ୍ତି ଦେଖିଲେ ମା ଅର୍ଘ ଥାଳି ଧରି ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ଭଗବାନ ବିଚାର କଲେ ମା କେତେ ଖୁସିରେ ଅଛନ୍ତି। ମୁଁ ରାଜା ହେଲେ ସେ ବନ୍ଦାପନା କରିବି। ଆଉ ହଠାତ୍ ଯାଇକି କହିଦେବି ମା ମୁଁ ରାଜା ହେବିନି, ବନବାସ ଯିବି, ମୋ ମା କାନ୍ଦିବ। ଆଉ ମୋ ମା ଆଖିରେ ଲୁହ ଦେଇ ମୁଁ ଯଦି ବନବାସ ଯିବି ଏ ସାଧୁ ସଙ୍ଗର ଫଳ ମୁଁ ପାଇବିନି। ବୋଲ ଆନନ୍ଦକୁନ୍ଦ ଭଗବାନ କି ଜୟ। ନା ଯିବି, ମା ଆଖିରେ ଲୁହ ଝରିବ ନାହିଁ, ସାଧୁ ସଙ୍ଗର ଫଳ ମଧ୍ୟ ମିଳିଯିବ। ଭଗବତ କୃପା ଆମେ କାହିଁକି ପାଉନାହାନ୍ତି? ନା ପିତା ମାତାଙ୍କ ସେବା ଆମେ କରିପାରି ନା। ପିତା ମାତାଙ୍କ ସେବା ନ କରି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଏତେ ସେବା କର, ଯେତେ ମୁଣ୍ଡ ପିଟ, ଫଳ କିଛି ମିଳିବ ନା। କିଛି ଯେ ପିତା ମାତାଙ୍କର